घाम लागोता ए राजा घाम लागोता हो घाम लागोता ए बामल घाम लागोता तू तो बहावा में करे लयावा चैत में हमरा घाम लागता तू तो बहावा में करे रोयावा चैत में हमरा घाम लागता हो छाता लेके गेहूं काटा हेलमेट लगैले ही बारू। अरे गेहूं काटत काटत सैया बढ़ गइल दुख हो देहिया के संगे दुनु जबना खोई सुख हो माई रे आ जा दुनु जबना ना रही ना देखइबू ए भोसरो काहे जरन हो त काहन त रगर बाई त घती ही लगाई ना हाय गाड़ी आदमी चलाए ना तब लगावे ना गेहूं काटे के बेर में ना काहे मैं धूर धुकुर मैं अखिया घोर जाए फतिंगा जगह चाट ले हमर रखिया लिपस्टिकिया मैं बुदुरा जाए का कर हारा लेके के थोड़े कहूं घर जाए टुड़ उड़ हम का करब हेलमेट अरे बाप रे बाप अरे दामो तारे हो सैया दामो तारे हो रात दिन थोड़े सो चलावो तारे हो धक्का धक थोड़े सो चलावो तारे हो दामो तारे हो दामो तारे हो अरे माई रे माई आदमी लेखा रानी है निकाल द खचर खचर का चूची के खेत कटाए लागल रुक यहाँ के तो अच्छा से हमरा के बनी दे दी ना अरे काहे ये भौजी रोवत बारू रात भर ऐसे तिघु तिघु रे गाड़ी कहीं का आके खूंटी में ढके देल वो गाड़ में गड़ गइल हमारा दीही जी दबा दबाव तारू कहां बा वो तो पलंग लगा दी ये जा पलंग लगा दी आइल बे मालिश करे उल्टा केने गइलू अरे ए जे बानी दबाव काम करो अरे कोई नी कोतनिया निहुर के गाहे जी अपनी एक पंजा लेवे खाती अब तोर तकर मालिश कर की भोसड़ी उठी ये हट के कमाई के गोर हक में के दुखा ना हमर हक बाटे एक अपना हक ए सुना पूरा बिघा त नाने कदम हम गोद दबा अरे बाप नहीं भगल पागल छिनो केने बुआई अब मारा भेल से सिंगल मछली जैसा देखिए ऐसे ना करे के रहो बता अरे हमनी करी काड़त का कमरिया हम हाय तनी दाब दा ठकुराइन में उतोर देबू कर के हड्डी बाप रे सही नहीं हो गार गवन हे रे ऐसा जी अब दे दी हमरा के ले ला निमन तो पहलू ले ला अबे देखा आज समहूत भइल ह आज हम ना दे सकीना अंगहू के गाड़ी हो ले जा हवा कटनी तू ना भइल हमार रहे अधिया बटे खेत के अपन कहिया समहूत आज ना देही काल यही हो जब पूरा पूरा माल ले जाओ मैं अपने हाथ से काटा हूं वो दानी हम जाना तानी ले जा ए अरे बड़ा मंगन जात बड़ा हराम हल्ला बानी लेके कुछ उठा के टप दे लेके चल जाई मैंने बियाह शादी में ऐसा ही नाक नुकुन करे लु जाए दे सलाई बा सलाई हां दम पूरा आग लगा दी ना रही हमार ना रही ता मां याई हो दादा ले जा पूरा ले जा सुना ले जा लुक सारा हेलमेट लगा के कटले होखू के पर माई के उठा हाय हे घुसाब जा के 4 दिन कोंगरबू लाजा जी केने बानी गरिया में धस गइल ना ओइसे रो तारू लगा लो गाड़िया में खूटी धसता ना भसर तार बतिया गाड़िया में हमार धसत ह तार बतिया तार लूरला छाना ना हेलमेट लगा के गेहूं काटेला रे आई रई रा हो राम देखी राउर शादी में ना हम ही रहनी जोन की अच्छा से रातों रात जाके राउर बियाह करैनी जी अरे हां हो ठकुराइन भौजी तो हम जानते बानी लेकिन राउर माई 1 रुपया धनी हमरा के आए 100 रुपया धरा देनी जानत नहीं खूब पहले के कुल माई है हमार तनी कंजूस ऐसा त काट कटिया लागल बना हमरा के एक बोझा दी पहले गम ठीक ना अच्छा त ले जाऊ दबावा बढ़िया ले चल खेतवा पे ठीक ना आ फिर दे देब त एक बोझा का 2 बोझा ले बोझा चाहिए हम कुछ नहीं खी जान अरे 2 बोझा ले ले हमार देखा सुना पेट भर हो हमार मामला के बस में कहले आज ना तुम्हारा ठकुराइन है हमार गोड़ अंगल है बियाह में हमार तनी अपन हाथवा जा करबो ले जा ठीक अपन भतार के कुछ करिए घोटे
तनी ए रानी अब देखियो आ बताओ तब जहां ना छुए के हां ठीक बोल ना पूछवा ओकरा से कि तू ठीक बारो ना पूछवा ठीक भाई ना रहुआ हां भौजी हम ठीक बन अरे भइल का बात तोरा रानी ए अब लेके जा रे अब ना दे बाबा ए रानी दावा ये तो ये कुछ करे खाती ठकुरैया में गोइल ना ए जगह खतिया का करत रही कुछ बिदा अरे हम ठाकुर बिदावा बना देला हमरा के रानी तू सब झूठ कुछ गोड़ दबा दनी का गोड़ दबा हमार हक पे दबावे के हक ना कर लेबे कतबा ई का कतबा बाड़ी जानते ने भतार के संग पकड़ खेला बेला वाला बात भइल कि नाम हेमा से सुनानी ह ओए फट फट जा आवा केने गोरे केने गोरवा केने गोरा दुगलवा रानी ओ सब का खेतवा पे ठोकता देव जना पर गुमान बा आई का सामान आवा माई सुन सुन के कान पाग राती के तू सूत नहीं फिक्र फूल देखे मकारम कान दी ना तो के गोल चास नाम नचनी इनके ले जा पलंग पर सुतावा गोदी में आलू लुलू इनका लोरी सुनावा ई गहूं काटे ला के नके हां हेलमेट पहिर के गौं देख ला देखो तार माई के घाम लगाता गर्दा उड़ता टूण गड़ता चेहरा में काहे ब्यूटी पार्लर सिंकोल के चिकन चिकन गाल घाम में सोरे खाती तोहार ब्यूटी पार्लर ले निकलल बाड़ू फसो ना रे ना रानी ओसन कोनो बात तू अबे हो कहताले ना रानी तू हो कहले सुनाई ना हो रेशमी जुल्फे ये सरबती आंखें ये रेशमी जुल्फे ये सरबती आंखें इसे देख कर जी रहे हैं सभी ओकर रेशमी जुल्फा बटले बा तू हीरो बटले बा एगो बोलावा कैमरा तारा के मुआई घरे चला घर चल अरे तोर दादी में सरसों बाने में खेत पे चलो घरे बाद में बोझा बांध के फड़ुआ इधर तोहनी के नोटंकी कर सकता है डार पर जाके मजा मार सकता है कुछ कर चलनी घरे याद आ गई बुढ़ावा के जा मच मचा दो गुनाह कल जा रानी जोरे माई तू घरे आराम कर हम गांव करते अरे ए राजा तोनी आजा कौन पागल का कुलता खोल के राजा हरी माई का पागल न जब नतिया जैसे भाम बा उसे पागल से बियाह हो गए दोगला बा के कोई नया किंदे के मिलन टाइम गीत करेंगे हाय निकाल के दे तनी घरे गेहूं कटवा दिन भर पूरा टोकरा कटा दे चाहिए न खुल गई बता चला कहां में ढक के नया सर फाड़ दे चल होगा दे दादी मत चल कुछ करो बबुआ बता रही बबुआ ना रे घरे पहुंचा दो हम बुला के लौआ के बना के रख ले बाला तो गहूं कटाई न तब तोर बुरी